आज नाज़रीन ख़बर शामिल क्यूं सॻियूं मां मुहर्रम ख़ान मंगणे जजी त सॻियूं ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में ॿिनि महीननि खां लगातार पियल बरसाति खां पोइ सॻियूं ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे। मच्छरनि जे चकण सबबि मलेरिया, गैस्ट्रो, एलर्जी ऐं चमड़े जी बीमारियुनि समेत ॿियनि मुख़्तलिफ़ ख़तरनाक बीमारियुनि मुंहुं कढियो आहे, पर हिन महिल ताईं के बि उपाउ न वरिता विया आहिनि। सहाफ़ियुनि अॻियां दाहींदे शहज़ादो ख़ान सियाल, नज़ीर अहमद कलोड़ो, नियाज़ मंगणेजो, नईम मोहम्मद चन्ना ऐं ॿियनि चयो त सॻियूं ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में पियल लाॻीतो बरसाति तबाही मचाए छॾी आहे। करोड़ रुपयनि जा फ़सुल तबाह थी विया आहिनि। माण्हुनि जा 90% घर किरी तबाह थी विया आहिनि, जंहिं सबबु माण्हू ॼण त नफ़सियाती मरीज़ बणिजी वियो आहे। हिकु तरफ़ बरसाति सबबु तबाही, ॿिए तरफ़ शहर तोड़े बहिराणनि में गंदगी जो आज़ार वधी वियो आहे, जंहिं सबबु ॿार पका तोड़े पोड़ा मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वठिजी विया आहिनि। आवासियुनि मुतालबो कयो त इलाइक़े में मच्छर मार स्प्रे कराए मच्छरनि खां बचाइण जा मुहारा याने मच्छरदानियूं